जानी बच के रही तबीयत हो जाए खराब, जानी बच के रही तबीयत हो जाए तो खराब, जानी बच के रहिया, जानी बच के रहिया, हो जानी बच के रहिया, ए हो जानी बच के रहिया, ए हो जानी बच के रहिया, जानी बच के रहिया, तबीयत हो जाए तो खराब, जानी बच के रहिया। हमारी खाना मत खाइहा, ऊपर अपना मत डलिहा, हमारी खाना मत खैहा ऊपर नमक नदीहा, नाही तो हो जाए तो खराब, जानी बच के रहिया, हो जाए तो खराब, जानी बच के रहिया, तबीयत हो जाए तो खराब, जानी बच के रहिया, तबीयत हो जाए तो खराब, जानी बच के रहिया। अरे रंगमुनिया के माई, अरे कलुआ के माई, अरे चुनुआ के माई, पता ना चुनुआ मुनुआ के माई, अरे लाटनवा के माई। बोला। बाप रे बाप रे बाप, ऐसा मेहरारू मिल जाए तो आदमी माथा के माथा इसी भूख जाए। अरे ठंडी का मौसम है, तनी गर्मा गर्म सबके तनी चाय पी रहो। आप लोग पिएंगे जी ठंडा में चाय? पिएंगे ना? अच्छा सब लोग, अच्छा सब लोग पीते कि नहीं पीते? कुछ लोग हाथ उठा रहे, कुछ लोग नहीं उठा रहे। आप लोग हाथ तो बोल सकते हैं ना, पीते हैं ना? हाँ हाँ हाँ, तो जाओ तनी गर्मा गर्म एक जग बना के लाओ। ठीक है, चाय लेते हैं। आ चाय तनी लगा तनी चाय कप चीनी ऊपर से डाल के लाना। जानते हो भैया, जब तक वो शोर सड़ता नहीं ना तब तक मजा नहीं आता है। चाय पीने का तो भी मतलब का रह गया, बड़का बड़का जग आ रहा है। अरे ला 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 जल्दी, इतना देरी करेगी? आजकल का बटन वाला सिस्टम चल गया है। और देखिए कि जैसे तनी आओ भाई बा, अरे तनी हमारे यार कहाँ गया जी? और तनी चाय पी लो, पी लो, अरे पियो पियो। अच्छा भाई जी, अच्छा भाई, अच्छा ठीक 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 है। कहीं तनी चीनी में डाल के लाए है कि नहीं लाए है? जे कहिए भैया, मेहरारू ऐसा मिल जाए सब के तो कितना बढ़िया किस्मत के भाग चमक जाए, है ना? लेकिन भले सूखा नहीं है, लेकिन चाय बड़ा फटाफट बनाती है, इतना बढ़िया स्वादिष्ट बनाती है कि पी कर के मन तो ऐसी गदगद हो जाए। अरे जाती है इधर इधर जाती है, इतना चाय बढ़िया पिलाए कि मन पूरा गदगद हो गया। आज तुम्हारे लिए जो कहेंगे सो ला के देंगे। बाजार से लेके आइए पिज्जा। बाप रे बाप, जाइए बाजार लेके आइए पिज्जा, है ना? अच्छा ठीक है, नया साल में नहीं दिए हैं तो 4 तारीख के फरमाइश पूरा कर आज एतवार है है। चलते हैं हम अपन राधेश्याम भाई के खोजते हैं। ए राधेश्याम भाई, अरे चले के तनी बाजार हो, चलो चले के तनी। कितना बढ़िया दमादम लग रहा है, पूरा बाजार सजल है। मुंह में तो देख कर किसी पानी पानी हो रहा है। अच्छा तुम क्या खाएगा? लड़का है दोस्त कमजोर है लेकिन ज्यादा ताव देता है। हम खाते हैं समोसा, है ना? गर्मा गर्म छाले रहता है ना यार, देख देख सुगंध वैसी मन बना जाता है, खा लेते हैं। जानते हो इतना बढ़िया टेस्ट बनाया है ना कि लग रहा कि डूबू और खा ले। घरे भी ले चले गए, घरे भी ले चले गए। अच्छा तो घरे ले जाके जानते हो क्या करे? बर्गर, चाउमीन, पिज्जा, ये भी आइटम है ना बाजार के स्वादिष्ट स्वादिष्ट, लेके चलते हैं घरे। मलकिनियों के खाने के बाद बच्चों को खिलाएंगे। हम तो समोसा बर्गर पैक करवा लेते हैं। पैक करवाते हैं? अरे तो चाउमीन पिज्जा हम पैक करवा लेते हैं, ताकि मलकिनियां फरमाइश किए कि पिज्जा जरूर लेके आइएगा। ठीक है चलेंगे। अरे ओ मलकिनी, अरे करी करी की, अरे कहाँ गई जी? देखा देखा देखा, ये देखो तुम्हारे पिज्जा लेकर आए हैं। कैसे लगा खा के? लाइए, ठीक है। स्वादिष्ट लगा? ठीक है। हाँ, जानते हैं राधेश्याम, हम लोग खाए हैं ना, तबियत कुछ खराब हो रहा है। डाउन लग रहा है? डाउन नहीं, तबियत खराब लग रहा है। लगता कि बेचैनी छेले है, लग रहा है कि पैर में झुनझुनी है और आँख से दिखाई कम दे रहा है। चलो डॉक्टर साहब ने दिखावे जाए। अरे डॉक्टर पहले छोड़ो, पहले वहाँ हमारे भैया ना, उनसे पहले कुछ राय बस विचार लेते हैं। ठीक। हाँ। हाँ तो भैया खैला बर्गर और चाट, हाँ, तो काहे ना हो तो तबीयत खराब? अरे जानते हैं क्या करे, इतने ना जबरदस्त और स्वादिष्ट स्वादिष्ट खाना था हम का यहाँ पर बैठल बैठल जितना लोग भी है ना, सबके मुंह में पानी आ जाता है। क्या भैया लोग है कि नहीं? बात है। अरे हाँ बोलिए, हाँ, खाते हैं ना। हाँ। चाट तो स्वादिष्ट लगे है खाए में, हाँ, लेकिन तो जहरे है एक तरह से। अरे क्या बात खाए के है, बहुत तरह के चीज इतना बढ़िया गर्मा गर्म छानता है कि स्वादिष्ट तो जी मन भर जाता है। टेस्ट। अच्छा तो ऐसा करिए ना, कहीं डॉक्टर बाबा के साथ। डॉक्टर साहब भैया है बैठा। डॉक्टर साहब से? हाँ, तो अरे दिखा लीजिए। पर नहीं, डॉक्टर साहब से जाते हैं। हमारे गांव में जहानाबाद में गोजे बाबा रहते हैं, वो बड़ा बढ़िया देखते हैं। उनको बारे में सुने कैसे मंत्र मारते हैं कि एक मिनट में मंत्र गया। मंत्र से ठीक ना हो तो ये डॉक्टर साहब के जाए पड़ता। अच्छा डॉक्टर साहब से, अच्छा ठीक है, तभी बुलाइए डॉक्टर साहब से। चलो डॉक्टर साहेब, डॉक्टर साहेब, अरे कहाँ गई जी? अरे काहे ला हल्ला कर दे हो? अच्छा प्रणाम डॉक्टर साहेब। प्रणाम डॉक्टर साहब। देखिए ना, हमारे भैया का तबीयत थोड़ी खराब लग रहा है। तबीयत खराब नहीं लगी थी हमरा। हो गए भाई। क्या कहे सर, कहानी हम बताते हैं। आज दुकान पर चीनी चाय बड़ा फटाफट बनाई है और ना उसको लिए एवज में खुश होकर जा रहे हैं, बर्गर पिज्जा ला के दे दिए, वो भी खाए, साथ साथ हम खाए। जानते बाजारवा तो खाते किए, वो घरवा में बचा था ना, वो खा लिए, तबीयत हो गया है खराब। खराब हो गयो हमरा तो लगी थे कि तोरे तबीयत खराब। क्या करे सर, समोसा तो बेसी हम न खाए हैं। तला होते खराब। अच्छा तोनी सब जानी था एती घड़ी, एती घड़ी सबके तो शुगर हो जाए थो, शुगर, ब्लड प्रेशर हाई या लो। अच्छा कौन सा बोले कि गैर संचालित रोग हो रहा है? तो यही ना गैर संचारी रोग है। अच्छा गैर संचालित रोग यही सब है, यही सब है। ओहो, हर एक आदमी के ये सब हो जाए था आ सरकार के यही से प्रचार करे पड़ी थे। अच्छा अच्छा कि गैर संचारी रोग से बचे के उपाय करा। अच्छा ना तो तनी तनी लड़का से लेकर के बुढ़वा तक सब तो पेरा जाए थी एकरा। तो बात सही कर रहे हैं सर। आप बर्गर खबहूं, आ यदि खबहूं लिट्टी खाएबा, हाँ, आ फिर पिज्जा खाएबा, हाँ, आ एक बार सोची तो शेरवा लिया रहा है, चाउमीन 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 खाएबा, हाँ, तो का होतवा मरही के ना उपाय हवा। जानते हैं सर का हो रहा है, इतनी गरीब आंख से बहुत धुंधुर धुंधुर लगता है, बड़ी कम दिखाई देता है। जानते हैं समूह होते हैं ना, अपन मेहरारू है कि केंद्र मेहरारू चिन्हे में नहीं आता है। तभी तो लात जूता खाए के उपाय हो। इसे सबसे पहले दवाई करा। अच्छा। संयम से रहा, यही यही हाँ। उपाय हवा। आप जानते हैं अब सर। मोबाइल कम देखा देखी करा। अच्छा अच्छा। मोबाइल ज्यादा देखवा आंख में लगा के तो आंख साफ हो जाए तो। हाँ, ये तो बात ठीक है कह रहे सर। चीनी आ मीठा खूब खाएबा हाँ, तो शुगर हो जाए तो। जानते हैं सर, हमारे भैया के भी मेहरारू की तबीयत खराब है। आप बोलो ना जी। देख लीजिए। जानते हैं क्या हुआ है? कहते हैं कि पैर में झुनझुनी भर जाता है, हाँ, बार बार प्यास लगता है और तरीके तरीके पर बाथरूम जाने का मन करता है। ये सब लक्षण गैर संचालित रोग का है। वही सब रोगवान है। ओहो हो हो हो। आ देखा हम अच्छा सर। झोला लेके चली थी। हाँ। गाँव देहात के झोला छाप डॉक्टर हम। अच्छा अच्छा अच्छा। झोला छाप डॉक्टर इतना तोहनी के समझावी थे। हाँ। आ एती जब महामारी फैल रहे तो सब बड़का बड़का डॉक्टर बीच में नुका जा। अच्छा अच्छा अच्छा। हमरे नियर झोला छाप डॉक्टर जे हत ना, गांव देहात में सगरो सबके जान बचाव। अच्छा ये सर ये बताइए तो ये सब होता कैसे है, काहे होता है? ये सब काहे होते? हाँ, ये सब होए के कारण है कि अगर बिना खाने पीने हाँ, अगर ब्लड प्रेशर नपबैला। अच्छा। आ ब्लड प्रेशर नपबैला तो ओकरा से निकल गेलो कुछो। अच्छा। निकलो तो तू डॉक्टर साहब भी गेला, उस सहमित रहेला तोरा कहलन जब चीज ना खाएला कहलन। अच्छा ई सर। परहेज करा। हाँ। फिर जे दवाई देलन नियम से ओकरा खा पिया। ऐसा जांच कराबी तो कितना रहे के चाहिए? बीपी हमनी जांच करा देंगे तो कितना होना चाहिए? जांच करेबा कितना हो तो वो तो हमरा किताब देख के बतावे पड़ता। पहले तो ना एगो हमारे चाचा है, एगो हमारे अलबेला सर चाचा है, वो जांच कराने गए थे परसों परसों, वो कह रहे थे 120/80 होना चाहिए। 120/80। हाँ, 120/80। किताबवा देखा ही बा। सही है, सही है। सही है, सही है। एकदम ठीक कहला तू। हाँ, रिपोर्ट में सही है ना सर? ओ हो हो हो। अच्छा, ये कौन कौन सा कहते हैं कि लो हाई कुछ होता है? लो हाई दो तरह के होता है ना भाई, बीपी लो हाई। हाँ, बीपी हाई हुआ है तब हाँ जब 120 120/80 के हवा ओकरा से ऊपर। ओकरा से ऊपरे हो गेलो। अच्छा अच्छा अच्छा, ओकरे हाई बोलल जाए ना, आपके जैसा लंबा हाई। अच्छा अच्छा अच्छा, और ओकर नीचे? नीचे जब ओकरा से नीचे हो गेलो हाँ, वो बोलल जाए वो हमरा ऐसा लो है ना। ओहो, अच्छा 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 अच्छा। आई सर मालिक के हमने, अच्छा ये तो बीपी हो गई है ना। अच्छा, बीपी में जानते हैं क्या करती है हम? बल्कि यहाँ दाल भात अचार सब्जी खाती है और जानते हैं क्या करती है? ऊपर से नमक लेती है। अरे राम, त नमकवा लेबहु तई तो ब्लड प्रेशर बढ़ा देतो। हाँ हाँ। चीनी आ मीठा खाएबा त शुगर बढ़ जेतो। कहती कि बड़ा बढ़िया टेस्ट लगता है, ऊपर से नमक लेके जाता है तो। टेस्ट वही ना सब खराबी हवा। अच्छा, नमक नहीं खाना चाहिए? खाए के चाही। ओहो हो हो, अच्छा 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 अच्छा। एक बात और बात बताइए सर, अभी आप बोले कि शुगर भी हो जाता है। अच्छा जी, शुगर कैसे हो जाता है सर? हैं? शुगर काहे हो जाता है? शुगर हो जाए मीठा चीनी ज्यादा खा। अच्छा, ये तू कैसन डॉक्टर साहब बढ़िया बढ़िया बात बोले, बढ़िया से सुनो। खूब रसगुल्ला जाके खाता, खूब रसगुल्ला जाके चाहता है, श्री राम होटल में जाता है, गोकुल होटल में जाता है। बहुत ज्यादा पसंद है। बहुत ज्यादा पसंद है तो जे ज्यादा पसंद है वही तो बीमारी के कारण है। आ जाते हैं सर, 21 साल की गोरैया जिलेबी मंगवाती है। जिलेबी जिलेबी खाएबा तो आओ फेरा में पड़बा। अच्छा। जितने टेढ़ा टेढ़ा हवा ना, हाँ। उतने टेढ़ा टेढ़ा दोनों मियाँ बीवी के कर दे। ओहो, अस्थिर हो जाएगा। तो ये आ हमरा का हवा, हमरा भी दौगल है झोला छापी तो हम तो मुड़बे करबो। ओहो, अपना जे भी काम करेंगे है ना, जाते सका करते हैं माँ बकरी जाते। ठंडा के मौसम है ना, 10-15 कप चाय पीते हैं। हाँ, 10-15 कप। वह मरे वाला उपाय हम फल पड़े वाला। क्या बात कर रहे हैं सर? आओ का ये हम लोग ठंडा में सब लोग पीते हैं, सब लोग 10-15 कप पीते हैं जी। देखिए लोग कुछ लोग कह रहे हैं कि हम पीते हैं। पानी पानी पिया आ सुधर जा, आ न सुधरबा तब फेर में पड़ैत रह जाए। आओ का ओहो, बड़ा बढ़िया निमन बात बोल रहे हैं ना डॉक्टर साहब। माने 15 तुरी चाय पीता, 15 चम्मच चीनी है ना। ओहो, अच्छा सर, ये बात बताइए कि जांच कराने जाएंगे तो कितना खाली पेट रहना चाहिए? अरे वही ना कहली तोरा बार बार। अच्छा अच्छा। बार बार किताबवा देखे पड़े। अच्छा, जानते हैं सर, हम देखिए हमारे बाबा है, देखिए क्या नाम बोले बाबा? देखिए हमारे चाचा है, बोले हैं कि परसों कल जांच करवाए थे ना, शुगर जांच करा के तो खाली पेट बोलते कि 110 रहना चाहिए, और खाली खाना के बाद 2 घंटा के बाद 130 रहना चाहिए। कैसन पूर्वक आदमी है जी। हम बार बार कहली कि हम झोला छापी, हमरा किताब देख देख के बार बार बतावे पड़ा है। अच्छा अच्छा। तू देख के बतवा हमरा बेइज्जत का कर। ना ना सर, सर बात ये कि रिपोर्टवा में वही लिखल है। का चाचा रिपोर्टवा में छपल है? रिपोर्टवा में छपल है चाचा बोली थी सर, कुछ कुछ हमारे आंख से दिखता कम है लेकिन अब सुन लेला ना जी। जब ऐसा बीमारी होए हाँ चौप यदि कौची कहला है चेवा वाला चाउमीन। हाँ आ आ ऐसी खाएबा, लिट्टी खाएबा, हाँ। सिंघाड़ा खाएबा, हाँ और एगो कौची है पिज्जा। पिज्जा बर्गर खाएबा हाँ तब बीमारी ले आबा कीन के। अच्छा। कीन के बीमारी लेबा। हाँ। तब बीमारी कीने से फायदा है। हाँ। परहेज करा, मुंह के भी थोड़ा सा रोका। अच्छा अच्छा अच्छा। आ वही खाना। अच्छा सर, एकर कोई घरेलू उपचार भी है का? आए? घरेलू उपचार कुछ शुगर कंट्रोल करे के? अरे वो सब उपचार तो है ही है दुनिया भर। ए बाबा, आप बोले।